परोस कर, बादलों की प्यालियों में रोशनी परोस कर, चांद रात चांदनी प्यास को भिगो रही, चांद रात चांदनी प्यास को भिगो रही। बहुत बढ़िया। वाह, वाह। घुंघरुओं की सांस को सहेजना बटोर कर, कि घुंघरुओं की सांस को सहेजना बटोर कर, खनक छनक की रागनी प्यास को भिगो रही, आज रात चांदनी प्यास को भिगो रही, कि बादलों की प्यालियों में रोशनी परोस कर। वाह, बहुत बढ़िया। ये 31st जो है, बहुत सुंदर। उसकी रोशनी में कि पावन जल माटी चुपरे बर, इहें खलबल खलबल आथे ना, कि पावन जल माटी चुपरे बर, इहें खलबल खलबल आथे ना। अउ रमई पाट में जाके देखेन गंगा उहों अमाथे ना। बहुत सुंदर, वाह, वाह। बहुत बढ़िया। अब देखो सूरज नारायण भगवान कइसे अंगरी धर के रेंगत हे कि उत्ती के बेरा संग रेंगे पाँव पाँव, अउ मीठ मैना कस बोली भाखा गूंजे गाँव। बहुत बढ़िया। रूख राई के छाँव, चिरई चुरगुन के ठाँव, तरिया नंदिया तीर गाँव, गोतियारी ओ मोर छत्तीसगढ़ महतारी, मोर छत्तीसगढ़ महतारी। सूर्य नारायण के त्रिवेणी संगम अउ संगम स्थल में मौज नौकायन के द्वारा आज हमर कवि मित्र सब साथी इहाँ सकलाए हन, जेन अपन अपन परिचय दे के बाद कविता पाठ करही। मैं अभी कविता पाठ करत रहेंव, मोर नाम हे मीर अली मीर। अब मैं एखर बाद नेवता देवत हूँ स्नेही जी ला कि हमर बीच बिलईगढ़ से हास्य व्यंग अउ गीत के बहुत सशक्त हस्ताक्षर हे। उन त्रिवेणी संगम, जेला हम छत्तीसगढ़ की भागीरथी कहिथन, उहाँ काव्य पाठ करही स्नेही जी। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय, और यहाँ उपस्थित जम्मो साहित्यकार मन ला प्रणाम। आज हमन छत्तीसगढ़, वो छत्तीसगढ़ के अइसन पावन माटी में हन, और वो त्रिवेणी संगम में जहाँ स्वयं भगवान श्री राम यहाँ आए रहिन हे और सबरी के जूठा बोर के आए रहिन, तो ऐसे पावन नगरी के ये तट में हमन आज यहाँ उपस्थित हन नवा साल के पहली में। त हावे भारी महिमा छत्तीसगढ़ के माटी, जिहाँ सबरी नारायण अउ गिरौदपुरी धाम हे। का बात है। जोंक महानदी अउ डोंगरी पहाड़ तीर राम नाम जपे कहूँ कहूँ सतनाम हे। क्या बात। त सीता माता रहे इहाँ लव कुश खेले, जिहाँ सबरी के जूठा बोइर खाए जिहें राम हे। वाह, वाह, वाह। तो अइसन धरती दाई के वंदना ल मैं ह करौं हाथ जोड़, कोटि कोटि मोर प्रणाम हे। क्या बात है। हाथ जोड़ कोटि कोटि मोर बढ़िया, प्रणाम बढ़िया। हे। बहुत बढ़िया। त जय हो छत्तीसगढ़ पावन भुइयां, माथे नवावं परौं तोरे पैया। वाह। माता कौशल्या के जनम भूमि तैं सीता मैया ला शरण देवैया। वाह, वाह। मातंग मुनि अउ वाल्मीकि संग सबरी दाई के उद्धार करैया। अउ चंदन जही अइसन माटी ला वंदन, मोर चारों धाम तोरे अचरा के छैया। चंदन सही अइसन माटी ला वंदन, मोर चारों धाम तोरे अचरा के छैया। क्या बात है, क्या बात है। अइसन छत्तीसगढ़ हे हमर, जेकर गौरव गाथा छह छह पंक्ति में बताए के प्रयास करत हूँ आप मन ला। स्वागत, स्वागत। के छत्तीसगढ़ के खरौद काशी, धन्य है बस्तर के वनवासी। वाह। ये छत्तीसगढ़ के हमर गरिमा का गान सुनाओ, गरिमा कविता। ये छत्तीसगढ़ के खरौद काशी, धन्य है बस्तर के वनवासी। कई किस्म के पहनावा जिहाँ, खाथन अंगाकर अउ चटनी बासी। वाह। अउ भुइयां के बड़ उपकार हे, तो देख तो आके एक पइत संगी कइसे छत्तीसगढ़ के संस्कार हे। अउ चौक चौक म पीपर छाँव, त हावे राम के ममा गाँव जिहाँ। चौक चौक म पीपर छाँव, राम के हावे ममा गाँव जिहाँ। सिवाना में बिराजे ठाकुर देव, बमलेश्वरी दाई के पाँव जिहाँ। अउ देवधामी डोंगरी खार खार हे। त वाह। देख तो आके एक पइत संगी कहे छत्तीसगढ़ के संस्कार हे। क्या बात। महानदी के निर्मल पानी हे। महानदी के निर्मल पानी हे, ऋषि मुनि के अमृत बानी हे, जन जन म बसे जेकर गाथा, वो वीर नारायण बलिदानी हे। वाह। गूंजे गुंडाधुर के हुंकार हे। त देख तो आके एक पइत संगी, कैसे छत्तीसगढ़ के संस्कार हे। क्या बात। अउ घरो घर तुलसी के चौरा हे, पूजा जिहाँ गौरी गौरा हे। घरो घर तुलसी के चौरा हे, पूजा जिहाँ गौरी गौरा हे, पबरित धाम हे गिरौदपुरी, सत के चिन्हा औरा धौरा हे, जैतखाम अउ छाता पहाड़ हे। त देख तो आके एक पइत संगी, कैसे छत्तीसगढ़ के संस्कार हे। वाह, वाह, बहुत बढ़िया। धन्यवाद, आप सब ला प्रणाम।